वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। मेरा माई के महल में तू आजा रे। प्यार का नूड़ा तू आजा। प्यार का नूड़ी, मैं थारे संग नाचूंगी, नाचूंगी रे कान्हा, थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे कान्हा, थारे संग नाचूंगी। मीरा माई के महल में तू आजा रे, प्यारे कानूड़ा तू आजा रे, प्यारे कानूड़ी, मैं थारे संग नाचूंगी, नाचूंगी रे कान्हा, थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे कान्हा, तेरे संग नाचूंगी। चोरी वाला हार मेरे कान्हा को पहना दो, जोरी वाला हार मेरे कान्हा को पहना दो। कपड़े पहन करके नाचूं, कानूड़ा नाचूंगी, कानूड़ी मैं थारे संग नाचूंगी, नाचूंगी रे कान्हा, थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे कान्हा, थारे संग नाचूंगी। मीरा माई के महल में तू आजा रे, प्यार कानूड़ा तू आजा रे, प्यार कानूड़ी मैं थारे संग नाचूंगी, नाचूंगी रे कान्हा, थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे कान्हा, थारे संग नाचूंगी। नौ तोरी सूट मेरे कान्हा को पहना दो। नौ तोरी सूट मेरे कान्हा संग नाचूंगी। मीरा माई के महल में तू आजा रे, प्यारे कानूड़ा तू आजा रे, प्यारे कानूड़ी मैं थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे कान्हा थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे कान्हा थारे संग नाचूंगी। लोग कहंदे मीरा हो गई दीवानी, लोग कहंदे मीरा हो गई दीवानी। अखियां चों बगदा छम छम पानी, अखियां चों बगदा छम छम पानी। मीरा माई के महल में तू आजा रे, प्यारे कानूड़ा तू आजा रे, प्यारे कानूड़ी मैं थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे कान्हा थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे कान्हा थारे संग नाचूंगी। नाचूंगी रे मोहना थारे संग नाचूंगी। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तो अज्ज पुरुषोत्तम मास दी पद्मनी, पद्मनी एकादशी। इस एकादशी दा बहुत ज्यादा महात्म्य है, क्योंकि एकादशी भगवान नारायण गी अति प्रिय है। एकादशी दा व्रत करने आह्ला और तुलसी दा पूजन करने आह्ले गी भगवान अपने चरण कमलें दी भक्ति दिंदे। जेह्ड़ा एकादशी व्रत करदा और तुलसी दा पूजन करदा, उसी परमात्मा अपना आप देई ओड़दा। क्योंकि भक्ति दा सुख अगर कुसै ने पाना है, ते ओह् एकादशी दा व्रत करे और तुलसी दा पूजन करे। क्योंकि एकादशी और तुलसी जीव गी कृष्ण कन्नै मिलाई ओड़दी, नारायण कन्नै मिलाई। तो अज्ज बड़ा बड्डा दिन ऐ। अज्ज पुरुषोत्तम मास दी एकादशी ऐ। तो आओ भगवान दे चरणें च बेहिए, रघुनाथ जी दे चरणें च बेहिए, थोड़ा एकादशी दी जागरण करने दा बड़ा महात्म ऐ। एकादशी आह्ले दिन जेह्ड़ा भगवान दे अग्गें कोई वैष्णव शास्त्र दी चर्चा करदा ऐ, वैष्णव शास्त्र के जि'यां भागवत, महापुराण, गीता और रामायण और विष्णु सहस्त्रनाम दा और गजेंद्र मोक्ष, ऐसे वैष्णव शास्त्र जेह्ड़ा एकादशी गी भगवान दे सामने बेहियै पाठ करदा ऐ, सुनदा ऐ, सनांदा ऐ। भगवान आखा दे कि ओह् धरती पर सारे सुख प्राप्त करदा ऐ और परलोक विच उसी बैकुंठ प्राप्त होंदा ऐ। तो इस करियै एकादशी गी भगवान दे अग्गें बेहियै 12 बजे दा जागरण करना चाहिदा। होई सके ते सारी रात, नेईं ते भगवान दे अग्गें बेहियै कोई गीता दा पाठ करो, कोई रामायण दा पाठ करो, कोई भागवत दा पाठ सनाओ, बाल लीला कृष्ण दियां, ओह्दा गुणगान करो। बहुत ज्यादा महात्म ऐ। जेह्ड़े लोक एकादशी आह्ले दिन भगवान दा गुणगान करदे न, भगवान दा कीर्तन करदे न, ते भगवान ने आखे दा कि ओह् मिगी अति प्रिय न। तो तो राजे अम्बरीश ने कादसी दी गी बरत करियै भगवान गी अपना बनाया। इस करियै कादसी भगवान गी अति प्यारी ऐ। तो अज्ज कादसी ऐ, इस करियै मेरी सारें अग्गें प्रार्थना ऐ कि एकादशी दा व्रत जरूर करो, क्योंकि भगवान गी अति प्यारी ऐ। मनुष्य जन्म बार-बार नहीं मिलना। तुलसी दा पूजन करो, कादसी दा व्रत करो और भगवान दा कीर्तन करो। कीर्तन भी नौ प्रकार दी भक्ति च इक भक्ति ऐ। भगवान अग्गें बेहियै ओह्दे शैल-शैल नाएं दा कीर्तन करो कि कोई भी भगवान दे नां, जि'यां गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला, गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। ते आओ, भगवान ने कृपा कीती ऐ, भगवान गी कृपा करे ते समां मिलदा कीर्तन करने दा, सत्संग करने दा। भगवान दी कृपा दा पूरा फायदा लैचे। अज्ज एड्डी बड्डी कादसी ऐ, पुरुषोत्तम मास चला दा ऐ। इस पुरुषोत्तम मास बिच प्रभु ने कृपा कीती ऐ। आओ, प्रभु दी महिमा गाचे, प्रभु दी चर्चा करचे और प्रभु दा आशीर्वाद प्राप्त करचे, क्योंकि मनुष्य जन्म मिले दा ऐ। इस मनुष्य जन्म गी श्री राम जय राम जय जय राम करदे अपने साह पूरे करचे। कैली कि समां बार-बार नहीं मिलना, सेइयै कक्ख नहीं लब्भना। इस करियै असें सारा समां कुछ सेइयै गुआई ओड़ेआ, कुछ खाइयै गुआई ओड़ेआ, कुछ फिरी टुरियै। नेईं, एह् समां इस लेई नहीं मिले दा। एह् समां ध्रुव प्रहलाद आंगर लेखा प्रभु दा कीर्तन, प्रभु दा सत्संग करियै गुजारचे, फिर आनंद गै आनंद ऐ, शांति गै शांति ऐ, सुख गै सुख ऐ। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल।